सरवा पागल हो नचनिया हो समय हमार चावरा में बीतो खाल भर पेट खोले पर देखनी कि भर पेट खोले बहू देखी ले हंसी वाला सीन वाला तो हंसियो आवेला और रुआइयो आवेला बचपना के कुछ कहानी बनाए बतियावेला तो रुआइयो आवेला। लगावे में घर फोरे में बहुत लोग आगे बाटे जी। लेकिन माता जी बाड़ी तो हमेशा कोशिश करें कि वो 1.5 लाख रुपया में से हम 10,000 रुपया चोरा ले रहनी ना ना कितना लोग ना बोलेला जे लोग ज्यादा भड़कैले हुई रहुआ के कि हवा यही करता उ लोग तो लाजे ना बोली रहुआ से ना। चली एथी भइलन जैसे कि प्रोग्राम होत रहे बुगी बुगी के रहुआ बुझाइल कि हो हम पैसा ई चोरावत नहीं अगर सक्सेस ना होके तो का कलंक लागित कि ना लागित। एगो दिन रहे कि केहू अपन पुरान कपड़ा देवनू तो ओकरा के हम नया समझ के पेनिया नया समझ के ओकरा के सहित के रखी तो थोड़े देर बाद कहता का कि तब जौन हमारे स्कूल में पैसा मिलल बा तौन दे अब उहमे सोचनी नु ई चीज बहुत अच्छा बा बहुत यूनिक बा। हां ई बहुत अच्छा बा बचपन कैरेक्टर बाबे इतना खाता तो ओकर कोने देने के लिए कि स्कूल में पैसा मिलल बा तौन दे। हमारे समाज में कुछ लोगों को जलन होता है कुछ नया करने पे बहुत जलन के कहत रहे कि दार बेटा हई करता हो करता उ आदमी अभी रुआ से भेंट करेला कि ना करेला तो अब कहेला कि कहाँ चल गई ला हमनी के लड़का यही जुग रह गई तो हम कोई तो ही नु कहले हो। और आप देख रहे हैं द रियलिटी। आज हम आए हैं एक कृष्णा जैक उनके घर पे और उनसे मिलने की कोशिश करेंगे और जानेंगे उनके बारे में उनका स्टोरी क्या है। तो सबसे पहले नमस्ते सर। नमस्ते ए बड़े भाई आप सर मत कहिए बुरा लगता है आप सब हमारे बड़े भाई है आदरणीय हैं और कबो आदरणीय रहिएगा हमारे लिए। अभी कैसे हैं आप ठीक हैं? बहुत बढ़िया बानी रौरा बताई रौरा कैसन बानी? ठीक बानी हमनियों के और अभी एगो समय बाटे जौन चाहनी है कि रुआ से मुलाकात कर ली कैसे कि काफ़ी ज़्यादा और फॉलोवर लोग बाटे और काफ़ी दिन से हम देखत रहनी है और वीडियो और दिल में इच्छा रहा कि एक दिन रुआ से हम भेंट करें और उस समय आ गई बाटे तो हम कुछ जाने के चाहत नहीं रुआ जीवनी के बारे में केंगा रुआ काम अपन स्टार्ट कैनी कितना कठिनाई के सामना करे के पड़ल और ये समय रुआ एगो बहुत बड़ा स्टार बानी भोजपुरी जगत में तो हम कुछ यह बात के लेकर आइल बनी रुआ लगे का रुआ वीडियो जब स्टार्ट कनी शुरू में तो कुछ दिक्कत परेशानी बुझात रहे? बहुत परेशानी भइल बा परेशानी तो बहुत भइल बा लोग कहे कि सरवा पागल हो नचनिया हो हई हो लेकिन वो सब बात पर ध्यान ना देनी वो बात के छोड़ के हम अपना काम पर ध्यान दी। बस ताना कितना देर सुने के मिले जब तक गांव से निकल ना जाई और जब तक गांव से एंट्री करके अपना घर तक ना आ जाई बस उतना ही समय दी गांव के लोग के उससे ज़्यादा समय ना दी। सब समय हमारे चावरा में बीतो कॉपी कलम में बीतो अपना स्क्रिप्टिंग में बीतो बस और हमनी के करत गनी। अच्छा भोजपुरी समाज में ये बात बाटे कि ना कि कहीं भी अगर जे केहू नया काम करता तो ओकरा के लोग ताना देला ई तो एकदम से ना बा बहुत ही बड़ बात बा। कहीं ना कहीं लड़का सब तो सह लेलन सन कैसे वो लड़का हुआ सन लेकिन लड़की अगर करते ऐसा तो लड़किया से ज्यादा ओकनी के ताना सहे के मिलेला है कि हई हो गइल हो गइल हेंगनी हो गइल होगनी हो गइल ओकरा संग करती है एकरा संग करती है। और एगो समाज के लोग तो रुआ के ताना मरबे करी लेकिन दूसर का काम रुआ माता पिता से भी जाके कहे कि तार फलानवा हेंगो तार लइकवा हई करता हो करता उ एगो काफी तनी बुरा लगल जी। ई चीज तो बावे कैसे कि बिहार में बहुत लोग बानू जाओ ना कोनो काम धंधा नहीं खे ओकरा सिर्फ दूसरा के मतलब है कि काहे खाल भर पेट खोले बा देखनी है कि भर पेट खोले बहू। हाँ अरे जरा अपना खाए के बारे में सोच ना भड़कावे में घर फोरे में बहुत लोग आगे बाटे जी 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 कैसे कि बिहार में रोजगार कम बा अब बहुत लोग बा जे समाज के अच्छा तरह से लेके चलत हवे लेकिन ओमे बहुत लोग इहो बावे नु कि चूतिया बा साफ चूतिया बा घर फोड़े में ज़्यादा लोग इंटरेस्ट रखत बाटे अपना समाज में जी बड़का भैया जी। एगो बात और बाटे हम जनी है कि जब रुआ लगे स्टार्टिंग में रुआ जब काम करत रहनी तब बहुत समय बेकार रहे उतना अच्छा स्थिति ना रहे खाए पिए पर आदमी खाए पिए लायक मतलब आमदनी रहे ओकरा बावजूद भी के लेखा से वीडियो बने लागल कैमरा शूटिंग टाइम ये सब कैसे क्रिएट करत रहनी? बिल्कुल बड़का भैया वो कहानी याद पड़ला तो अभियो आँख में आंसू आ जाला कि ऐसा स्थिति से हम गुजरल बानी कि ना हमरा लगे 10 गो रुपया रहे आ ना हमार माता पिता खुल के कहेलो कि बाबू ल है 10 रुपया जा
मेला घूमी आवा। ऊ शौक रहे कि पिताजी हमार कहियो कहस कि बाबू ले है 10 रुपया जो मेला से घूमे, काहे कि उनको लगे ना रहे तो कहाँ से दिहन। हर एक माता पिता के सपना होला कि जौन दुख हम कटले बनी उ हमार लड़का ना काटसन, लेकिन जब ना रहे तो कहाँ से देस। वो चीज़ आज भी खलेला दिल में खल बहुत दुख होला। कबो कबो याद पड़ला तो 2-2 घंटा रोए नी। याद पड़े के चाहे इंसानियत के उहे फर्ज हटे। अगर कितनो भी बुरा समय से आदमी गुजरल बा, आवे वाला टाइम में अच्छा लेवल पर चल गई, फिर भी ओकरा पीछे वाला समय भूले के ना चाहिए। यह इंसानियत हटे ना। बिल्कुल बड़का भैया, गांव में बहुत परेशानी झेलले बनी। यहाँ तक हे उम्र में लोग के पलानी खोप खादर सब कुछ कैले बनी, काहे खातिर कि हमनी के खुश रही जन, हमार माई खुश रह। पिताजी तो हमार कमी नहीं खा के गइलन ना, ये बात की अंतिम सांस तक हमरा तकलीफ पावे, लेकिन माताजी बाड़ी तो हमेशा कोशिश करेनी कि देखत माताजी बानी, माताजी के काफ़ी सारा सपोर्ट के बाद रउआ कुछ काबिल बानी। ये बरा बिल्कुल। ना तो जौन समाज अपन टॉर्चर करेला, जौन समाज अपन हमनी जैसे नया युवक के पहुँचावेला हानि, उसे तो बहुत तकलीफ हुई। जी बड़का भैया, ये बात बावे। रउआ सब देख सकतनी यहाँ काफ़ी दुख से कृष्णा जी गुजरल बानी। आज उ दिन याद आवता था, यहाँ के आँख में से आंसू निकल चुकल बाटे। और यह समय बाटे अपन बिहार के कुछ समाज के लोग अगर जे चाही तो एक गरीब क्लास के लोग भी अच्छा काम कर दी और बिना तकलीफ से। लेकिन तकलीफ आवेला तो समाजे के लेके, समाज के लोग जबले टॉर्चर ना करी, माई बाप के शिकायत ना करी, बुराई ना बती, तबले दुख तकलीफ ना आई। अगर जो रउआ गांव के जवार के लोग, रउआ माता पिता के चाहे रउआ के केहू ताना मारी तो रउआ बुझाई तो लोग उतना तकलीफ महसूस होई। जी हम हमेशा कोशिश कैले बनी। माई हमरा से एगो दूगो बातों कहें तो कहे मम्मी उ सब बात पर ध्यान मत दिह, तू हमरा पर विश्वास रख। यहाँ तक आवे में हम एक बार चोरियो कैले बानी, और चोरी माइये से कैले बानी। माई हमार जब शादी कैली हमार तो हमनी के लगे पैसा ना रहे, तो हमार ये जी ममहर में बानी, वो जी हमार खेत बेचाइल एगो 3.5 लाख में मम्मी खेत बेच ली। बहुत लोग के कर्जा रहे हमनी के ऊपर, ले दे के 1.5 लाख रुपया हमनी के लगे बाँचल रहे शादी करे खातिर। वो 1.5 लाख रुपया में से हम 10,000 रुपया चोरा ले रहनी। मम्मी हमरा के गिने के दिले रही तो आ वो 10,000 रुपया के चोरा के हम एगो मोबाइल किननी, Redmi Note 5। उसे भी वीडियो बनावल चालू कैनी, और वहाँ से लेके यहाँ तक के सफ़र वो 10,000 रुपया वो अपना माई के क्रेडिट देतनी। अच्छा, एक समय बाटे जौन अपना घर में रुआ चोरी कैनी पैसा खातिर, कुछ जरूरत खातिर जौन मोबाइल किने के यूज कैनी, उससे रुआ काम कैनी, तो का रुआ बुझाइल कि हो हम पैसा ई चोरावत तनी, अगर सक्सेस ना होके तो का कलंक लागित कि ना लागित? बिल्कुल बड़का भैया, ये जरूर लागित, लेकिन अंदर से बहुत जुनून रहे रउआ अंदर वो कॉन्फिडेंस रहे ताकि रउआ बुझाइल कि हो हम कर सकतानी। तब अच्छा बाद में ये बात बतैनी कि ना कि माई हम 10,000 रुपया ले लेनी? बाद में बतैनी तो आज भी हंसे कहली कि चलो कोनो बात नहीं के, चोरी कैल तो एगो अच्छा काम कैल नु, आ तारा खातिर तो हम अपन जीवन के कमी नहीं लुटा देम। ई का चीज हवे? 10,000 रुपया का चीज हवे? एगो महतारी खातिर 10,000 रुपया ओकर लड़का खातिर कुछ नहीं है, लेकिन कब नहीं है जब महतारी के दिल खुश रहो। खुश रहे के चाहिए माँ के। बेटा ऐसा कोनो काम ना करो ताकि समाज में माँ के सर नीचा हो और 2 आदमी से बात सुने का पड़ो। बड़का भैया, एगो दिन रहे कि केहू अपन पुरान कपड़ा देव नु तो ओकरा के हम नया समझ के पेनिया, नया समझ के ओकरा के सहित के रखी। बहुत वो दिन खले लाया। अच्छा, उतना वो समय में भी जब कोई रउआ के दूसरा आदमी के जरूरत पड़त रहे वीडियो शूट उट करे खातिर, तो के कोनो दोस्त के रखले रहनी? शुरू में हमार सुभाष बाबू, हमार भगिना आ नीरज बाबू सपोर्ट कैल लो। धीरे धीरे टीम में बहुत सारा हमार भाई आ गए सन कि आज हमारा के संभाल के रखले बना सन, हमारा टीम के संभाल के रखले बना सन। बहुत खुशी होला। देखिए, और सभी लोगों से हम कहना चाहेंगे, कभी भी स्टार्टिंग में आप कोई भी काम स्टार्ट करते हैं तो कठिनाइयों को झेलना पड़ेगा और झेलना पड़ता है। ये सब आप देख रहे हैं, एक बड़े स्टार जो हैं कृष्णा जैक, इनकी आपने जीवनी अभी सुना है, कितना कठिनाइयों को झेल कर आगे बढ़े हैं। और आज का जो समय है वो काफ़ी अलग है और खुशी का समय है। अभी आप देख सकते हैं इन्होंने ये नया घर आपने बनवाया है। जी, ये मम्मी का ही मिला हुआ पैसा का बना था,
और प्लास्टर व्लास्टर पेंट उंट हम करवाए हैं बस। अच्छा, ये इधर आप जो बनवा रहे हैं, ये तोड़ फोड़ करा रहे हैं, तो इधर स्टूडियो अपना बनाइएगा? जी ये स्टूडियो है मेरा, यहाँ पे ऑफिस है। लेकिन बात ही बाकी कुछ बड़ भैया लोग आवत नहीं तो दिक्कत हो जाता है, वो चीज़ के हम अरेंज नहीं कर पावत। तो कम से कम सोचने है कि एगो रूम और क्रिएट कर जाओ और वो में कुछ कुछ ज़्यादा स्पेस चाहिए, कहे से कि ज़्यादा आदमी के जरूरत बाटे। अब सीन कॉमेडी क्रिएट करम तो कम से कम 10-15 आदमी तो लगबे करी। तो और दूसर का वीडियो और कब तक आवे वाला बाटे? ऐसा कोनो बाटे? बहुत जल्दी हमारे कृष्णा जैक के फ्यूचर वीडियो आवे वाला बावे और वीडियो बहुत ही मस्त होके वाला बावे। और मैं कुछ बहुत हद तक रियलिटी देखले बानी सन और वो चीज़ पर काम कैले बनी से जौन कृष्णा जैक टीम के साथे गुजरल बा। रउआ वीडियो में ज़्यादातर ये होला रियलिटी चीज़ देखावनी और जौन गांव के जौन गांव में होला वो चीज़ देखावनी। ये चीज़ लोग के काफ़ी मन के भावेला और दिल के छुएला। ये सभी आइडिया रउआ दिमाग में कहाँ से आवत रहेला? बस रउआ सभी के प्यार बा। अब बचपन में जौन भी भइल बा हमनी के संगे अजे भी जेकरा के भी अपना नज़र से देखे नहीं कि हिंकरा जीवन में हई गुजरल बा, वो चीज़ के हमेशा कोशिश करे नहीं कि उतार दी। एक बार बैठल रहनी कैरेक्टर उठावे के एगो एथी बा जे जी सुतर रहनी दुआर पर, एगो भगिने ह तो माई से झगड़ा कैले रहे। माई कहती है भगनती जो अपना घरे आई जी पढ़ेला तो कहे का, तो वो कहली कि भाग जो अपना घरे। तो थोड़ा देर बाद कहता का कि तब जौन हमारे स्कूल में पैसा मिलल बा तौन दे। अब हमें सोचनी नु कि ये चीज बहुत अच्छा बा, बहुत अच्छा बा, बहुत यूनिक बा। हाँ ये बहुत अच्छा बा, बचपन कैरेक्टर बाबे इतना खाता तो ओकर कोनो देने के लिए कि स्कूल में पैसा मिलल बा तौन दे हमारे। खैर ई बात तो सब लइका करला सन, जितना भी लइका बाटे स्टूडेंट बा वो लोग के पैसा मिली तो ऊंचा आई। तो वे कहते कि जौन हमारे स्कूल में पैसा मिलल बा तौन दे हम अपना घरे जाते नहीं। तो हम सोचनी कि ई कैरेक्टर बहुत अच्छा बा, एक कैरेक्टर के उठावे के चाहिए और वही कैरेक्टर पर काम करनी सन हमनी के। अगर जो कभी भी रउआ सच्चाई के कैरेक्टर पर काम करम, सच्चाई दिखावे के कोशिश करम तो हमेशा व्यू जाई और लोग के दिल के छुई। सबसे बड़का बात बा कि रउर वीडियो के केहू के दिल के छुए के चाहिए। जौन वीडियो रउर दिल के छुई, जौन सीन दिल के छुई, वो कभी भी रउर वीडियो वॉच करे से पीछे ना हटी, देखी और दिल में बसाई। ऐसे तो लोग कुछ भी देखा के मिलियन फ्लोर लिया देता, लेकिन एगो दिल में जगह बनावल ओकरा खातिर अलग कला चाहिए जौन बाटे रउआ लगे। बस रउआ सभी के प्यार बा, हम यो ना कहम कि बाटे, कोशिश करे नहीं सन कि अच्छा कर दी सन। और जौन भी इमोशनल सीन करे नहीं दिल से करे नहीं भाई, हमार हमेशा कोशिश करे नहीं कि वो चीज़ के दिखा दी जौन हमारा दिल में बा, दिल में बाटे दिखावे के चाहिए। और हम बात करें एगो और क्रिएटर के जेकर नाम बाटे मनी मेराज। उनकर भी कॉमेडी सीन कॉमेडी वीडियो रिलीज होला, हमेशा बनावत रहलन, लेकिन उनकरा वीडियो में कुछ अश्लीलता के उपयोग होला जौन रउआ वीडियो में कहीं तक दिखाई ना देला। बिल्कुल बड़का भैया हम ये कहम जे भी क्रिएटर बा वो बड़ भाई लोग से कि रउआ सबे सलीलता के रास्ता पर चली ताकि समाज में एगो अच्छा संदेश मिलो, समाज एगो अच्छा तरीका से दी करो। और कॉमेडी क्षेत्र में जे भी क्रिएटर बा आज मार्केट में चलता वो आवे वाला छोट भाई सन के IQ बावे, IQ बाटे ठीक। तो कहीं ना कहीं अगर हमनी के बुरा करत नहीं तो हमनी के छोट भाई भी बुरा करिया सन और समाज बहुत गंदा हो जाई। तो हमनी के अच्छा कल जाई तो हमनी के छोट भाई भी अच्छा करिए सन, जौन भी हमनी से छोट भाई बड़ा सन जरूर सपोर्ट कल जाई, अच्छा से रहिए सर भाई हमारे। चलिए, तो अभी आप लोगों ने देखा कृष्णा जय के जीवनी के बारे में और हम आए हैं इनके घरों पे। अभी हमने इनके माताजी से भी बात करेंगे और जानेंगे क्या है और दिखाते हैं आपको इनका घर। इधर थोड़ा फोकस कीजिए, इनका जो स्टूडियो है स्टूडियो की तरफ फोकस कीजिए। देखिए काफ़ी कम स्पेस है इधर, जो इसको आप बढ़ा रहे हैं, थोड़ा बिग करेंगे और अंदर में एक स्टूडियो तैयार करके रखे हैं। यहीं पे इनका पूरा टीम रहता है और गाँव में ही इनका वीडियो क्रिएट होता है और अपलोड होता है। सबसे पहले नमस्कार चाची जी। खुश रही। हम आइल बनी इहाँ एगो दर्शक लोग के देखावे खातिर। राव लइका बनी कृष्णा जैक। तो वहाँ के शुरू में जब वीडियो बनावत रहनी तो रुआ कैसन बुझात रहे? शुरू में बनावत नहीं तो हम कहीं जाई का करता रहे। गाँव के जैसे लोग कहेला कि लोग कहे जे तार लइका तो फैथी फालतू हो गई, तार खर्चा कैसे चली। हम जे अच्छा है अब एकरा खातिर का करी, फालतू हो गई तो 10 कट्ठा जमीन जूत के बो के खाई, हमरा के रसरियों में बांध के तो घिसिया के बिगी। मैंने पहले जौन गुजरल बा
तोन बात कहता नहीं। पूरा गुजरल बा। हाँ बहुत। अच्छा मतलब ये सभी बात रउआ मन में आवत हुई तो दोसर लोग कहत हुई गांव के कि ऐसा ऐसन राउर लड़का करता तभी नहीं रउआ बुझात हुई। तब बुझाई। लेकिन राउर लड़का तो कहत हो कि हम कि ना माई ऐसा कुछ नहीं हम कुछ अच्छा कर जे माई तू घबरा मत, हम कुछ अच्छा करता है दुनिया कहता तो ओकरा के कहे दो, तू जहाँ स्थिर रह केहू के जवाब जन दो। तो रउआ का लगल रउआ अपना बेटा पर यकीन रहे भरोसा रहे? यकीन रहे भरोसा रहे जा अच्छा लड़के हम पहले जुआ खेल लेस। अच्छा देखी रउआ यकीन कईनी भरोसा कईनी तो ये बड़ा सफलता बाटे कि ना? सफलता बाटे। ये बड़ा खुश बानी न? खुश बानी। उहे अगर जे समाज के बात रउआ पहले मनले रहती माना कइले रहती यहाँ के कि ना ई काम मत कर तू जा बाहर कमाए तब का होई? तब का होई तो लोग कहे कि 10 काठी तहार तो बेटा दूसरो लड़कन के बिगाड़ के धो देले बा हनु। अच्छा ओकरा तो 10 कट्ठा जीवी बा तो बेच के खाई, हमनी का खाए। अच्छा मतलब और भी टीम में केहू साथे काम करो तो वो लोग के भी लोग बोलो है कि वो लोग अपने भी बिगड़ल बाटे आ दूसरों के भी बिगाड़त बाटे। अच्छा इसे लेके बार सब लोग टॉर्चर करत रहे? हाँ सब लोग बहुत कुछ कहले बा बेटा, बहुत कुछ कहले बा। अच्छा रउआ दिमाग में ऐसा कोई बात आइल कि दूसरा के कहला में हम अपना बेटा के खूब बोली चाहे मारी डांटी है? कहनी कि खेला था तो खेले दो कर समय बा, अभी कमाए वाला समय नहीं खेले वाला बा। अपने ओकरा बुझा जाई तो कुछ करी चाहे ओकर फायदा उहे नहीं जानता रहे। तो देखी एक तरह से एगो अपना समाज में ई छवि बाटे, समाज के लोग के बात सुन के लोग अपना बेटा पर यकीन ना करेला, बोलेला डांटेला चाहे कुछ नया करे से रोकेला। तो यह काम ई चाची जी नहीं कैले जमुना के आज बाटे नतीजा सामने कि कृष्णा जी एगो काफ़ी बड़ा यूट्यूबर हैं और उनका काफ़ी ज़्यादा फॉलोअर है, वीडियो रिलीज होता है तो काफ़ी मिलियनों में जाता है व्यू और अच्छा खासा अभी दिन गुजर रहा है। सही है ना मतलब? हाँ सही है। अगर ये समाज के बात सुन कर ज्यादा बोले रहती है और चाहे वहाँ के कहले रहती कि तू जा कमाए हमरा बेटा के जाए दो लोगन जहाँ वहाँ जाता है। हमारा कुछ भी कहता नहीं करता के बतिया। हाँ यह बात है, समाज में कुछ लोगों को जलन होता है कुछ नया करने पे, बहुत जलन। ये चीज तनी बदलाव के जरूरी बा कि ना चाची? तो बदलाव माने बुझा, लेकिन कहीं जे अच्छा जौन ओकरा बुझाता तो करो, कोनो तो निपड़ नहीं खे पढ़ल लिखल बा। हाँ चलिए ठीक बा। अभी रउआ कोनो तरह के तो समस्या नहीं है। अच्छा एगो बात और बा, जौन आदमी पहले रउआ के कहत रहे कि दार बेटा हई करता हो करता, वो आदमी अभी रउआ से भेंट करेला कि ना? करेला तो अब कहेला कि कहाँ चल गई ला हमनी के लड़का यही जुग रह गई तो हम कोई तो ही न कहले हो जे तो बेटा के बदमाश बना दलू रुपया पैसा दे के तार लड़का आवारा हो गई, हमनियों के लड़का के बिगाड़े चाहता है तो ये बड़ा का होता। अभी वो लोग के का होला, वो लोग के मतलब कैसन महसूस होला? वो लोग के तो लागत ही रउआ बोलत है हम तो खराब लागत है। ऐसा केहू बाटे कि केहू लाजे ना बोलत हो रउआ से? ऐसा ना कितना लोग ना बोलेला। हवा जे लोग ज्यादा भड़कैले होई रउआ के कि हवा यही करता, वो लोग तो लाजे ना बोली रउआ से। चली एथी भइलन जैसे कि प्रोग्राम होत रहे बुगी बुगी के, तो बुगी बुगी के प्रोग्राम होकर तो एक बेर हमारा से 5,000 6,000 रुपया लेस कपड़ा लता करे खातिर प्रोग्राम में जाए खातिर। तो लोग बोले तू काहे के दे तरीका करता, हमें छोड़ा करता लड़का हो यो खेल ले एगो तो लड़के बा। अगर जे मान लेते नहीं कृष्णा जे राउर एक लौता लड़का बड़न, अगर जे 2 गो 3 गो भाई में रहतन तो तनी बहुत दिक्कत होइत कि ना होई? तनी दिक्कत होई। 2-3 गो भाई में रहतन तो भाई लोग भी बोलित बाद में वो तनी बहुत दबाव देते कि हो भाई कमाता तू नहीं कमाता हो करता रहो होइत न। बहुत दिन मानी कि बबुआ 7-8 साल ई माने यही लई गर्दा कह। अच्छा चली चाची कितनो दिन भी बीतल, बुरा समय कुछ दिन बीतल, लेकिन अभी तो अच्छा समय बाटे न, खुशी के समय। हाँ अच्छा समय बाबा। अभी एकरा बाद से कभी भी ऐसा समय ना है कि फिर लेके कुछ बोलो, पूरा जीवन भर अभी अच्छा खासा से जिंदगी बीत सकता है ना, केहू ना बोले अब तो पीछे धरेला। अच्छा रउआ अपना लड़का के वीडियो देखे नहीं कि ना मोबाइल में? देखी ले हंसी वाला सीन आवेला तो हंसी आवेला और रुआइयो आवेला, बचपना के कुछ कहानी बना बतियावेला तो रुआइयो आवेला।
ई सच्चाई बा उहाँ में केहू भी वीडियो देखेला तो तनी बहुत हल्का फुल्का इमोशनल हो जाला, खास करके रउआ देखे में तो और भी होके के संभावना बा। आज जौन हम कटले बा हमरा संगे तो ओना के ही बनावता तो ई पर रुआई आवेला बबुआ। कृष्णा जय का ये सब जो सीन क्रिएट करते हैं काफ़ी अच्छा लगता है, काफ़ी लोग भी इनको देखते हैं। जो इमोशनल सीन उनके कॉमेडी सीन में आता है, इमोशनल इन्वॉल्व होता है, ये चीज़ काफ़ी लोगों को मन को भाता है। वही ठीक है, ये रही हैं कृष्णा जय का माता जी, इनसे अभी हम लोगों ने बात किया है। इन्होंने अपना विचार रखा है, जो समस्या शुरू में होता था और होता है हर जगह पे, वही इनके पास भी होता था, लेकिन इन्होंने धैर्य रखा, अपने बेटों को नहीं डांटा, नहीं बोला, हौसला दिया। उसी का नतीजा है कि आज उन्होंने एक बड़े स्टार बने हैं और काफ़ी ज़्यादा उनका फॉलोवर से वीडियो मिलियनों में जाता है और लोग उनकी बातों को सुनते हैं, देखते हैं। बिहार की एक समाज को देखा जाए तो कोई भी एक नया व्यक्ति जो नया करने की चाह रखता है, उसको बहुत समाज के ऐसे लोग हैं कि पीछे खींचने की कोशिश करते हैं। उनके पेरेंट्स से, माता पिता से बोलेंगे कि तुम्हारा बेटा ऐसा हो गया है तो वैसा हो गया है, तो ये सब करने की कोशिश ना करें। जो कर रहा है उसको करने दें और अच्छा सलाह दें। अगर कोई व्यक्ति गलत ज़्यादा करता है तो हाँ उसको बोले, लेकिन अगर जो कोई व्यक्ति नया करता है तो उसको टांग खींचने की कोशिश ना करें। जय हिंद।